जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आपके अपन यूट्यूब चैनल नीलिमा साहू सीजी मा। आज मैं ह लेके आए हूँ लाल भाजी और रखिया के बड़ी, दोनों ला संगे म मिला के रांधबे त बहुत ही स्वादिष्ट लगथे, बहुत ही टेस्टी लाल भाजी और बड़ी के साग ह बन के तैयार होथे। बहुत ही आसान है लाल भाजी बड़ी के साग ला बनाना। तो वीडियो में आप मन ह बने रहू, देखू कौन तरीका से बनाथों लाल भाजी और बड़ी के साग ला। एक बार आप मन ह इही तरीका से बना के देखू, जरूर से पसंद आही लाल भाजी बड़ी के साग ह। वीडियो अच्छा लागही तो वीडियो लाइक कर दू, कमेंट करके बताओ कि वीडियो आप मन ला कैसे लागिस हे। संगवारी हो, जो भी मोर चैनल में नवा हो, अभी तक से चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो जल्दी से चैनल ला सब्सक्राइब कर लो। लाल भाजी दिखे मा कुछ ऐसे दिखथे, लाल लाल पत्ता, लाल लाल डंठल। सबो भाजी ला बढ़िया से झर्रा के साफ कर लेबो। एकर बाद एकर जड़ वाले हिस्सा ला तोड़ देबो। भाजी ह बहुत ही नरम हे, एकर लिए मैं एकर डंठल ला भी लेवत हूँ। तो भाजी ला बढ़िया से काट देबो। तो डंठल वाले भाग ला छोटे छोटे टुकड़ा मा काटत हूँ और पत्ता वाले भाग ला बड़े बड़े टुकड़ा मा काटत हूँ। तो इसने सबो भाजी ला साफ करके काट लेबो। लाल भाजी बड़ी के साग बनाए बर मैं करा रखिया बड़ी ला ले ले हूँ। ओकर बाद भाजी मा फोरन डाले के लिए लहसुन और लाल वाला मिर्चा, कटे हुए टमाटर दो बड़े साइज के और चार ठो हरियर मिर्ची। कढ़ाई ह गरम हो गे संगवारी हो, अब डाल देबो तेल। तेल ह बढ़िया से गरम होइसे वैसे ही डाल देबो रखिया के बड़ी। रखिया के बड़ी और लाल भाजी ह बहुत ही स्वादिष्ट लगथे, तो एकरा गरम तेल में कम आंच करके बड़ी ला बढ़िया से लाल के होत ले भूंज लेबो। बढ़िया से बरी ह लाल हो गे संगवारी हो। अब सबो बड़ी ला प्लेट म डाल देबो। आप मन ला बड़ी ला पकाए के एक नया तरीका बतात हों। तो एकरा मैं ह एक गंजी म आधा गिलास के आसपास पानी रख लिए हों, पानी ला गरम कर दिए हों। अब सबो बड़ी ला गंजी म डाल देबो, ताकि हमर बड़ी ह अच्छा से पक जाए। भाजी ला तो सूखा ही बनाना रथे संगवारी हो, अब बड़ी ला पानी चाहिए पकाए के लिए, तो एकरा मैं ह ऐसे ही पकाहूँ। तो संगवारी हो, अब डाल देबो लहसुन। लहसुन अउ मिर्चा दे के भाजी ला बघारबो। लहसुन अउ मिर्चा के फोरन ह हमर भाजी के स्वाद ला अउ बढ़ा दिही। तो एकरा डाल देबो लाल भाजी अउ सबो भाजी ला बढ़िया से मिक्स कर देबो अउ भाजी ला बढ़िया से भूंज लेबो। एक बार आप मन ह लाल भाजी अउ बड़ी ला बना के देखू, बहुत ही स्वादिष्ट लगथे, बहुत ही आसान है लाल भाजी बड़ी के साग ला बनाना। आप मन ला जरूर से पसंद आही लाल भाजी अउ बड़ी के साग ह। तो गरम पानी से बड़ी ला निकाल दियो संगवारी हो, एकदम बढ़िया से पक के तैयार हो गे हे, एकदम पानी ह भीग गे हे बड़ी मा। तो हमर लाल भाजी ह बढ़िया से भुंजा गे हे। अब डाल देबो बड़ी। बड़ी ल डाले के बाद डाल देहूँ कटे हुए टमाटर अउ स्वाद अनुसार नमक। सबो ल बढ़िया से मिक्स कर लेबो अउ टमाटर के गलत ले अउ पका लेबो। मैं ह इही तरीका से लाल भाजी अउ बड़ी के साग ल बनाथों। बहुत ही स्वादिष्ट लगथे लाल भाजी अउ बड़ी के साग ह। एकरा टमाटर ह बढ़िया से पकत हे, टमाटर से पानी भी छूटे लगे हे, आप मन ह देख सकथो। अब डाल देबो जरूरत के हिसाब से हल्दी पाउडर, धनिया पाउडर अउ मिर्ची पाउडर। आप मन ला जतना भी तीखा या फीका पसंद हे, ओकर हिसाब से आप मन ह मिर्ची पाउडर ला डाल सकथो। तो सबो ला बढ़िया से मिक्स कर लेबो अउ 2-3 मिनट अउ पका लेबो। हमर साग म पानी डाले के बिल्कुल भी जरूरत नइ हे, काबर कि हमर बड़ी ह पक के तैयार हो गे हे। जेन तरीका ला आप मन ला बताहूँ बड़ी ला पकाए के, तो एक बार भी तरीका से आप मन ह बड़ी ला पका के देखहू। बहुत ही आसान हे, बहुत ही कम समय में बड़ी ह पक के तैयार हो जही। हमर लाल भाजी बड़ी के साग ह बन के तैयार हो गे हे। दिखे म बहुत ही सुंदर लगत हे, बहुत ही स्वादिष्ट बन के तैयार हो गे हे लाल भाजी बड़ी के साग ह। मैं ह ई तरीका से बनाथों लाल भाजी बड़ी के साग ह, बहुत ही स्वादिष्ट लगथे, बहुत ही आसान हे लाल भाजी अउ बड़ी के साग ला बनाना। आप मन ह एक बार ई तरीका से लाल भाजी बड़ी के साग ला बना के देखो, जरूर से आप मन ला लाल भाजी बड़ी के साग ह पसंद आही। उम्मीद हे आज के वीडियो आप मन ला पसंद आए होही। वीडियो अच्छा लगिस होही त वीडियो लाइक कर लो, कमेंट करके बताओ कि वीडियो आप मन ला कैसे लगिस हे। साथ में संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब कर लो।